हेलो। ए दई, मैं का बतावंव, ए डोकरा ह ना अइसनेच करथे। मुड़ म राख बना के बिहनिया निकले हे। बस, ए पौवा चढ़ाए बर गे होही दीदी। ए भैया, तुंहर घर आए हे का? तुंहरे घर जाथे रोज रोज ओह। जब देखबे तब बिहनिया निकल लेथे। आखिर रमजन। आन दे ना, ओकर मजा ल बतात हंव मैं। अरे तोर मोर मया के गाड़ी ल चलन दे ना वो। जलवैया ला जानू। हाँ। ए बिलई, ए बिलई। Hello, hello. आई, काखर घर के मुसवा ल खाए हो, जेन म ते बिलई पोस के रखे हस? ओसने नहीं कहा वो, मया म अपन बाई ल बिलई कहिथे त का पूरा कहिथे वो? आय? वइसने म ना एकदम गुसियाय मत करे कर जीत हे। सुन ना, सुन ना, एक ठक बात कहा। कही ना। आय? कही ना। बुरा थोड़े मानबे? नहीं माना। पक्का? पक्का। I love you. ते हा मोला गाली बस मत दे इंग्लिश म। आय? देख तो दीदी, मोला गाली देथे। देखत हस, I love you कहिथंव त अंग्रेजी म मोला गाली देथस कहिथे। बड़ा इंडियन टाइप के औरत हस वो। त तोला का लगथे? आय? का लगथे? बड़ा इंडियन टाइप के हस। का कहे? इंडियन मतलब का होथे जानथस? का होथे? इंडियन मतलब सुंदर होथे वो। Same to you. हाँ, त इंडियन। Same to you. ए जी। काय जी? ते कहीं कुछु गीत, साखी, कविता जानथस वो? जनौला? जनौला। हाँ, हाँ, हाँ। हाँ, जानथंव, जानथंव। जानथस? हाँ। आई, का का जानथस ते वो? मैं हाँ? हाँ? बता डरबे। मोला के? हाँ। अरे, बड़े बड़े प्रतियोगिता में जाथंव वो, अउ फर्स्ट पांचवा नंबर में आथंव मैं। अच्छा? हाँ। पांचवा नंबर में? का? भकवा हे। ले पूछ, अरे पूछ ना रे, पूछ। हाँ, पूछ। देख के बने अच्छा कमर ला बांध ले। त पूछबे त काय कमर ला बांधे लगही, ढील लगही तब हो चलही। अइसे? हाँ, हाँ। पूछ मत जे। ले पूछ, पूछ, पूछ। ले वो पूछत हंव। ले पूछ वो। हाँ। अइसे कोन से गेट हे जेन भारत म प्रसिद्ध हे? अरे ददा रे, अइसे कोन से गेट हे जेन भारत म बिकट प्रसिद्ध हे कहाथे? हाँ। कोलगेट ताय रे, कोलगेट। जान डरेस वो। त? सुन ना वो। ओए। अब अइसे का चीज हे जेन खींचे म छोटे होथे? अइसन का चीज हे जेन खींचे म छोटे होथे कहिथस? हाँ। बीड़ी अउ सिगरेट। गौ खींचबे ना छोटे होवत जाथे धीरे धीरे। बाबा मन ला पूछ ले। हाँ? हाँ, जान डरेस। त? एला नहीं जाने। का? एला पक्का नहीं जाने। ले पूछ, पूछ, पूछ। अतकी जड़ तोर ददा के। आहे? अतकी जड़ तोर। आहे? अतकी जड़ तोर दाई के। ए वो। काय? ते गांव म गारी मार खवा देबे का वो? आय? का कहिथे? अतका जड़ मोर दाई के। हाँ। हे नहीं? हाँ। ओतके जड़ मोर ददा के। हाँ। अउ ओतके जड़ मोरो। हाँ। ये अंते तंते सवाल मत पूछे कर तैं मोला। मैं अंते तंते नहीं पूछत हंव। आय? सोझ बाय बता। अइसने कोनो सवाल पूछे? हम नहीं जानन दादा। नहीं जानस? हाँ, हाँ। नहीं जानस? नहीं जानन। हाँ, नहीं तो। वाह। बड़ा पांचवा नंबर में आथों कहाथे। अइसे का? त काय होथे तहीं बता दे ना रे। ट्रेन के टिकट नो हे वो? अरे, त पहिली नहीं बताते रे भकली, मैं अंते तंते सोच डरे रहेंव। उही नहीं किथे त वो हमन वो दिन डोंगरगढ़ गे रहेन त ट्रेन में गे रहेन त सबो झन के टिकट अइसे। टिकट बरोबर रहिस, नहीं गिरे इसका। माँ कसम भारी जानथस रे भाई। अच्छा ये बता वो, तैं जाने बर तो जानथस, अउ कहूँ मैं पूछ दूँ ते बताबे? हाँ, वो। पक्का? पक्का। सोच ले रहा। हाँ, हाँ, सोचत हंव। हाँ, काबर कहूँ मैं कहूँ पूछ देंव, त अच्छा अच्छा मन नहीं बता सकय। हैं? बता बे। अच्छा, ये बता भाई, हाँ। अइसे कोन से सब्जी हे वो जेम टमाटर नहीं डारे? चल बता। ए बइहा गे हे। सबो म डालथे ना दीदी, सबो म डालथे ना टमाटर। सबो म डालथे? हाँ। त अमारी भाजी म तोर दाई ह डालत होही। वाह, हमर डोकरी दाई तो डाले रहिस हे। माँ, धमकाहूँ समझ में आ जाही। नहीं, नहीं, मया म कहत हंव। अच्छा, ये बता भाई। काय? अइसे कोन से मछरी हे वो जेन पानी में नहीं तौड़य? ये दादा, वो तो सबो मछली ह तौड़थे। अच्छा, सबो मछली तौड़थे? हाँ। त मरे मछली तौड़ही धुन उफलही रे, धो, धो। ए, मार डरिस दाई, अइसना म तो मोला कड़की कर मार डरिस, मार डरिस कर, त अंते तंते सवाल के जवाब देथस। त तहीं ह कहिथस त मैं नहीं कहिहूँ का? ए वो। काय? का बताबे भाई, तैं मइके नहीं गे रहेस वो। हाँ। त मैं एक ठक कांड कर डरे रहेंव भाई। तैं का कांड करे हस वो? हाँ? का कांड करे हस? कांड कर डरे। का कांड कर डरे दादा? वाह। ओए! का कांड कर डरे दादा, पहले पूछे दी। माँ, समझ में आ जाही तोला। पहले पूछबे त काय कर डरे हस तेला कहिके। बताओ कइसे करे रहेंव? अरे तैं गे रहे मइके। हाँ। कुकरी फारम खोले रहेंव भाई। हाँ। कुकरी फारम। हाँ। का करबे वो तोर दुख में तैं गुस्सा गुस्सा म चल दे रहेस मइके। हाँ। काला खांव काला बचांव भगवान। हाँ। एक काम करंव मैं कुकरी फारम खोल लेथंव कहिके खोलेंव कुकरी ला। हाँ। 2 महीना हो गे भाई, कुकरी मन ला खवात खवात वो, कुकरी मन खा खा के भोगा गे, अउ उनला खवा खवा के मैं सुखा गेंव भाई। सुखा गे? हाँ, फेर कुकरी मन एको ठक अंडा देबे ना करे भाई, मोर दिमाग खराब हो गे वो। हाँ। हाँ, बता मोर दिमाग खराब हो गे वो भाई। हाँ। गेंव। हाँ। गेंव वो गंडई भट्ठी। भट्ठी में? हाँ। अउ लांव मसाला के दू ठन पौवा। हाँ। हाँ। त तैं के ठन पौवा लाय हस? के ठन पौवा लाय हस? दू ठन लांव पौवा। मोला नहीं तो तभे मैं कहत रहेंव, ओ तोर दोस्त डहर के। जब देख, जब देख, खाली ना दारू मन ला छोड़बे नहीं करत। पहले सुन तो ले ले मोर दादागिरी रे। ये तो तोर दादागिरी दिखा। अरे पौवा के बारे में बतात पहले सुन ले। हाँ। गेंव भाई भट्ठी गंडई के लांव दू ठन पौवा। हाँ। अउ एक पौवा ल मारेंव वो। अउ गेंव, अउ तैं जानथस हमर बबा पहरो के बंदूक रखाय हे नहीं। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। हाँ, तेने बंदूक ला धर के गेंव मैं कुकरी फारम दबंग के साथ। ओइसने? हाँ, अउ केहेंव, सुनो रे कुकरी हो। कुकरी मन ला वो? अइसने केहेंव भाई कुकरी मन ला। अरे दादा। केहेंव, सुनो रे कुकरी हो, कहूँ होवत बिहनिया तुमन दू ठक अंडा नहीं देव, त तुमला बोटी बोटी काट के बार गांव का कहिथे, उही गांव पूरा बांट दूहूं। हाँ, ओसने बांट दूहूं केहेंव वो। कुकरी मन में हाहाचार मच गे भाई। हाँ, एकदम थरथरा के कांपे लग गे कुकरी मन, पानी पिसाब के ठिकाना नहीं रहे ओखर वो। हाँ। हाय राम। आ गेंव घर तहाँ। फेर गेंव होवत बिहनिया एक ठक पौवा बचे रहे ना, तेला मारेंव, फेर गेंव दबंग के साथ कुकरी फारम। देखेंव भाई, सब कुकरी मन दू ठक अंडा दे रहे वो। हाँ, फेर एक ठक साले एक ठक अंडा दे रहे। फेर दिमाग खराब हो गे। एक ठन दे रहिस हो, एक ठन। फेर दिमाग खराब हो गे, मैं केहेंव, कस रे कुकरी, ए कुकरी मन दू ठक अंडा दे हे बेटा, तैं कइसे एक ठक दे हस केहेंव। एकदम कुकरी खुरखुरा गे, अइसे कांपे लग गे, अइसे, अइसे। हाँ, दादागिरी देख। कहिथे महाराज, ओमन कुकरी के जात हे, दू ठक दिस, मैं कुकरा एक ठक दे कहिथे। इतना दादागिरी भाई मोर। दादागिरी, अतका दादागिरी। हाँ। कुकरी डर्रा गे। हाँ, सुने। हाँ, काय? कोनो मेर घंटी बजत तइसे लगथे वो। ये वो दिन गे रहेंव नाचा देखे बर, माँ कसम। कहाँ हो? वाह। कहाँ गे रहे? अरे सिंघनगढ़ में रहो, बहुत बड़े कलाकार आइस वो। मैं सोचेंव कलाकार थोड़े। कइसे मोला नहीं ले गेस वो? अरे पिए पाए संगवारी मन संग चल देंव मैं। हाँ, हाँ, हाँ। हाँ। सुने, हाँ। मैं कहेंव, हाँ। चल दोस्त यार मन किथे चल ना यार, नाचा होवत सिंघनगढ़ में किके। अच्छा। ओ किरपाल टूरा घलो किथे। हाँ, किरपाल भाई इही में रहिथे। हता। हाँ, हाँ, अब ओखर कार्यक्रम नो हरे भोको। तो का करे हो? सुनील सोनी के। सुनील सोनी के? का? आई त कइसे? माँ कसम वो देखेंव ओखर कलाकार मन रत बग बग बग। हाँ, जब सुनील सोनी बाई जब एकदम कपड़ा लत्ता पहिन के जब अइसे निकलिस ना। हाँ, कइसे निकलिस ले न बता ना। सुन ना वो। हाँ। रहा ले ले कन बताहूँ मन ला। आई। मैं एक कहत रहेंव बाई। हाँ। तोला देखथंव ना। हाँ। त एकदम कइसे घुरघुरासी लगथे वो। घुरघुरासी? हाँ। आई, तोर तबियत तो ठीक हे वो। हाँ, देख ना कहीं हो गे का मोला। जानो मानो डॉक्टर हे कइसे, तोर तबियत कहीं हो गे का? आई, त कइसे नहीं छुओ? नहीं वो तोर मया म ना एकदम घुरघुरासी लगथे बाई। घुरघुरासी? हाँ। अच्छा, उस टाइप के। कइसने टाइप के? उस टाइप के। अरे, उसने टाइप के। त कइसन टाइप के? उस टाइप के, उस टाइप के करत हे। हाँ, वो, सुने? सुना। गेंव बाई। हाँ। देखेंव एकदम मंच एकदम सजे रहय वो। अउ जब निकलथे सुनील सोनी सुने, हाँ। अइसे निकलिस मंच ले। ले बता। अइसे निकलिस मंच ले, का किथे जानथस? हाँ, ले बता। 9 महीना ले कोख म रख के कतको जोखिम सहिथे जी। नवा जनम देथे त कोनो दाई ओला कहिथे जी। अइसे कहाय, त अपन अपन दाई बर एक बार जोर से ताली बजा दव। अउ का किथे जानथस? बाप के पद विद्वान बनाथे, कइसनो अंगूठा छाप ला। सुख म दुख म कभू कभू तुम झन भूलव माँ बाप ला, झन भूलव माँ बाप ला, झन भूलव माँ बाप ला। अउ किथे बाई? अउ का? का किथे जानथस? बता ना। छइयां भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे। छइयां भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे। पंछी उड़थे अगास, करथे बिरिछा म बास। पंछी उड़थे अगास, करथे बिरिछा म बास। धरती म आए बिन दाना पानी पाबे कहाँ वो, तैं थिराबे कहाँ रे, तैं थिराबे कहाँ रे। अइसे किहिस रे बाई, मैं कहेंव ठक ले मोर दाई ददा के याद आ गे वो। आजकल के लइका मन ला देखबे बाई, हाँ। दाई ददा मन ला अइसने ठक ले छोड़ देथे वो। हाँ, बर बिहाव होइस तहन झन पूछ, झन पूछ रोगहा मन कइसे करथे तेला। दाई ददा डहर ध्यान नइ रहय उंखर। नइ रहय। नइ रहय। वइसने किहिस बाई, माँ कसम गद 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 थर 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 थर। चारों मुड़ा आंसू आ गे बाई। रो डरे का? रो डरेंव वो। ए जी। काय? तोले पूछथंव। हाँ। ये तोर बहिनी टूरी आहे, बड़ दिन के बिकट मटमटाथे वो। वाह। ओखर संग में मोर भाई टूरा घलोक मटमटाथे, काला ए, मोर बहिनी बात झन कर। कइसे? ठीक नहीं होही। वाह। नहीं तो इही मेर मैं भिड़ जाहाँ। कइसे कर डरबे वो? मारबे मोला वो? हाँ, हाँ, मैं मारहूँ चे। ए दादा, ते मोला सही मारबे वो। मोर बहिनी के बारे में अंते तंते झन बोल। जब अंते तंते वाले का बात हे? आय? हमर भाई टूरा अउ तोर बहिनी जब ले होय तब वो पान ठेला मेर बइठे रही। हाँ, हाँ, जब देखबे तब ते झगड़ा उठाथस, खाली मोर बहिनी ला कहिथस ते हा। अइसने मत कहा। काबर नहीं कहिहूँ? इतना गचाखुर समझ में आ जाही तो। ले तो, ले तो, कइसे गचक में ले ना। हेलो। डर लगथे वो। बड़ा गचके बर आ गे। मैं हम कहि देथंव, फेर डर लगथे, का करबे? तोर तो आधा मुँह ल देख के तोर संग ना लड़े के मन निकले, चरबर चरबर करत। काबर नहीं करहूँ? हैं? बढ़िया सुघर तोहार नाचा देख के आए हस। अब तोला का हो गे? तोर बहिनी, तोर बहिनी करत हस। अरे, नाचा के बात ला मत बता। अरे, टूरी मन माँ कसम जोरदार दिखत रहे वो। फेर कोन टूरी लाइन मारे सो? कोन ला मारे? हैं? ते नाचा देखे ल जाथस, का टूरी देखे ल जाथस? वाह। त दुनिया ह देखे, नाचा त देखे जाथे कब? अब बिचारी मन बुगुर बुगुर नाचा दी, हम देख डरे, त हम कइसे करन? हमर आँखी ताय देखी, त कइसे कर डरबो? तोप लेते। हाँ, तोप लेते। सब पर ही समझ में आ जाही। ए भाई। काय? सुन ना। काय? कइसे एकदम थरथरासी लगत मोला वो। थरथरासी लगत हे? हाँ, आधा ये बजइया गवइया म देख के थरथरासी लगत मोला। कइसे करबे जी, थक गे हे। थक गे हे? हाँ। ओखर ले जादा मही दंदर गे हों तइसे लगत हे। अब का ला कही, कइसे करबो, समझ तो नहीं आवत हे। एक काम करी का वो? आज मुंधियार घलो हो गे। सुन ना वो। हाँ। ये टूरा मन ह कहूँ अंते तंते मत करे। हाँ। तैं घर बर बिहाव निपटा देबो का? नहीं, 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 सही। भैया। ओ, ये दा, ये दा घलो के देख ले। कइसन जुड़ी कीड़ा होथे तुमन के? का करबे रे? का? तोर भौजी पटावत रहबे समझा समझा के। काला गो? आय? काला? तोर भौजी समझात रहेंव ना रे, जानत हंव रे, तुंहर चरित्तर ला जानत हंव मैं। हमन ला गो? त? सुन ना भैया, हाँ। तुंहर तो हो गे। त? हमू। काय हमू हरे? हमू करबो। काला? का करबे? बिहाव। बिहाव। मैं सब जानत हंव बाबू, तुंहर का सटर पटर चलत तेला रे। हाँ? ओ टूरी ला तान तो दे। कहाँ गे हे वो हर, एखर बहिनी हरे? कोन ओमा घर में हवे? घर में हे? अउ भौजी वो, रात हे। ए वो, काय? चिल्लात पहिली ओला। ए नोनी, आन दे ले ले। आज तोला नहीं छोड़ंव। तभे मटर, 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 ओती जाही, ओती जाही। हैं? जब देखबे तब मटमटात रहिथे। एखर मारे तब आज तो ना मोर नाक ला कटवा के छोड़ही, हैं? ओ दे, पहुंचत हे अबे। हाँ, अरे मोर बुगबुगी सारी। भैया, छोड़ ना। नहीं ले, मैं सारी ताय त मैं के हाँ। बहू के बे अब। अच्छा, अब बहू क्यों? ए वो। काय? अरे, ओती चल रे। तो दूरिहा रही बता दो अभी। अब फिर ऐसे रह, ऐसे रही, मोर बहिनी दूरिहा रही। अरे, जीते हैं यार। काय? मोला लगथे वो। हाँ। ए टूरी टूरा मन फदफदा गे, कइसे लगथे मया? हाँ? हाँ। फदफदा गे हे? मया फदफदा गे एखर तइसे लगथे वो। एक काम करी। हाँ। ए साल के बैसाख में एखर भांवर ला पार देबो का किथों। हव जी, सहीच ला कहिथस, नहीं त नाक मोर कटा जही वो। रे! ओए! I love you. का तरीका हे तुंहर यार? प्यार करत रहे। त वइसने प्यार करथे। त कइसने करथे त वइसने तो करथे। प्यार करना कोनो गार्डन में जाओ, खाओ, घूमो, नाचो। पैसा ल देथस गार्डन में जाए बर, हमन घर में हो जाथन प्यार मोहब्बत। तोर भौजी ल कहत रहे रे, तुम दूनों झन के बिहाव करवा दूं का? माँ कसम, जी गदगद लग। गार्डन में जाते तुमन कइसे नाचते हो रे? आनंद हे। वाह रे आनंद हे। अइसे? गउओ, ये मैं देखथंव एखर मया पिरत जोड़ी ला, त मोला गाय गाय के मन करथे बही। हाँ? हैं? कइसे बताओ? भैया गाय रहिस हे, नहीं जानस का? जानथस नहीं? हाँ। भैया गाय रहिस हे। हाँ, मैं गाय रहेंव रे। गाय रहेंव पहिली, अब गोल्लर हो गे हंव। पूछित नहीं हे। ये पूछी नहीं हे का? सच हम कहूँ समझ में आ जाही तो। तहीं तो कहे हस अभी गाय रहेंव अभी। ते हाँ कहे हस अभी गाय रहेंव रे कि अरे वो तरी गाना गाय रहेंव मैं, प्रतियोगिता चलत रहिस त। दोसरी का मैं डांस कर रहे हूँ मैं तो। ऐसे का? का? ऐसे वाले? हाँ। गऊ, ले तुमन दोनों कोई डांस करके देखा हाँ, मोला। दिखाबो। अच्छा, ठीक है। मया मया लागे मोला, ए नोनी वो मया मया लागे मोला। अरे मया मया लागे मोला, ए नोनी वो मया मया।